काजल। हाँ बाबू। बेटा, तेरी माँ ने कह, तेरी भाई भाभी आ गई, उन्हें अच्छा, उतार। आ गए के? हाँ। माँ, भाई भाभी आ गए। आ गए तुम? हाँ, आ गए। ले खुशी, पकड़। आराम तै। इब तो अपने सारे सोण सामण कर लियो। आ जाओ बेटा, भीतर नै आ जाओ। नू कुकर दादी, पहला मैं मेरा नेग लूंगी। दे देंगे नेग, भीतर तो आ जाण दे। ना भाई, पहला मेरा नेग दे। अरे दे देंगे, गर्मी बहुत हो रही थी, पहले परेशान हो रहे हाँ। ना भाई, भाभी, दुआ दे नेग। पहले हम दे छोरी का नेग। हद हो गई भाई, थारे आगे तो। अच्छा, इसे मौके रोज रोज थोड़ी मिल्या करें सैं। ले देख, शरीफ सी छोरी, 2000 रुपये मांगेगी। और इतनी सारी की डरा थोड़ी, 5100 रुपये लेवेगी। आजा बेटा। छोरे, आखिरी बारी सै, जितना तन्ने सै इक्की बार। बेटा, तन्ने जितना है। दे दे खुशी। ओ दे, ओ दे, तावला सा। तावला, तावला। ओ भाई, जीत गया छोरा। के करना भाई इसका? इब की मुट्ठी खोल के ना, अरे ना, मुट्ठी परा दे। करड़ी मुट्ठी भींच ले। इसकी थोड़ी भींचनी पड़ेगी, इसकी भींचनी। ना, ना, जोन सी मैं पराणी है, उसे की परा, वो करे। खोल, खोल। ओहो। देख। पहलवान पाक रही है। ले भाई। कि मैं खा के आई होती अपने घर ते, हाथ ते के न्यू कांपै सैं। मुठ लो। मैं खोया कोनी इसकी माँ ने, इसी की रात थी। के बात, सोई कोनी अभी तक? ना। घबराओ ना। अच्छा सुन, एक तो है ना देख, भाई तो रहे बाहर, ठीक है, ये भाभी है खुशी, उसका ध्यान तन्ने रखना है। ठीक है जी। अर माँ बाप की सेवा करनी है ढंग तै, या ध्यान राखी, स्पेशल बताऊँ या चीज़ मैं। ठीक है, थमने कदे कोई शिकायत का मौका ना आण दूँ। क्योंकि माँ बाप के बिना किम्मे नहीं, तन्ने बेरा नहीं इस चीज़ का। हाँ, बेरा है मन्ने, मेरा माँ बाबू ना है। मैं उरे यही सोच के आई हूँ कि उरे मन्ने माँ बाप का प्यार मिलेगा, हर वा खुशी मिलेगी जो मन्ने अपने घर में ना मिली। चलो ठीक सै, कर ले आराम, आऊँ मैं एक बार, हैं। सुबह होगी। माँ, उसने ठावे कोनी के? इब ती कोनी आई है। के सोण दे ने, हमने के मतलब सै, जो काम था वो हमारा हो गया। माँ, कितनी वार होगी अर थमने मेरे तो जगाई भी ना। बस बेटी, हमने तो न्यू ना जगाई, मैं कहले थक रही सै, सो लेगी, थोड़ी बहुत वार और आराम कर लेगी। अर माँ, थारा बेटा रात ने गया था कोई काम की कह के, अर शायद आए भी ना पूरी रात। कित थे? हाँ, हाँ, उसने बहुत घणा काम था, सारे काम न्यू के न्यू पड़े थे। बस वो अपने बाबू धोरै बैठ कर उड़ै बातां लाग्या रह्या, फिर उड़ै नींद आ गई, वो सो गया। ठीक सै माँ। ठीक सै, जा नहा धो ले और अपने कपड़े बदल ले। ठीक सै, तू न्यू बता कि मैं चाय पानी बना लिया कि ना बना लिया तेरी भाभी ने? भाभी ने कोनी बनाया अभी। फिर कह दे और गले ला के तू भी करवा दे बेटा काम। ठीक सै। जा। भाभी, किमे काम करवाऊं के? ना, काम तो किमे ना करवाणा। तेरे भाई तै जाके न्यू पूछ आ के ऑफिस जांगे के, अर जावैं ना तो के बनाणा खाणा में। ठीक सै भाभी। ठीक है, बताइए। ठीक है भाभी। भाई। हाँ। ऑफिस जाओगे के? भाभी पूछै है। तो ऑफिस तो जावांगे, कौन सी भाभी पूछै है? खुशी भाभी पूछै है। अच्छा, खुशी भाभी पूछै है। कोई ना, जावांगे ऑफिस में तो फिर। भाई, खाणा में के लेके जाओगे? बेरा कोनी उसनै, रोज इन्नै बना के देवै है, आज किमे नई चीज बनावैगी। ठीक है, तो भाई कह देंगे भाभी नै। ठीक। कित जाओ हो? कित जाऊँ था, ऑफिस में जाऊँ हूँ। ऑफिस? और? आज? आज ऑफिस तो जाऊँगा। कल तो अपणा ब्याह होया है अर थमनै आज तै ऑफिस ज्वाइन कर लिया। छोड़ दूँ फिर? ना, मैं न्यू ना कहती। कह तो किमे इसे ढाल रही है, जणै मैं बॉर्डर पर जाता हूँ ना, 7-8 महीने में आऊँगा, शाम नै फिर उल्ट आया करने। ठीक है, न्यू बता दो खाणा में के बनाणा है? खाणा? खाणा तो खुशी नै घाल दिया होगा ना। खुशी? हाँ। नाम तै किस तरह बोलो हो? बड्डी भाभी है थारी वा। मैं तो न्यू बोलूँ शुरू तै। ठीक है, फिर मेरे तै बता देते, टिफिन मैं बना देती। एक ही बात सै, उसनै बना दिया, तन्नै बना दिया। ठीक सै। ठीक। माँ। हाँ बेटा। मेरा बदला इब पूरा होया है, इब मेरे मन में शांति पड़ी है माँ। मैं तमनै माँ बेटे नै कह्या करती ना, अक परमात्मा की दया तै जरूर सारे काम सही होवेंगे अर एक ना एक दिन म्हारे मन की जरूर पूरी होवेगी। मैं तो इब है ना, मेरे बेटे की याद में खूब मरया करदी री, मैं तो 10 साल फालतू जीऊंगी। ठीक सै माँ, चिंता ना करै, तन्नै नी, दुख तो हमनै भी बहुत था। दुख तो घणा ही था, फेर पार तो कोनी बसाई। सही बात सै, न्यू कह्या करैं, जो चीज म्हारे धोरै तै चली जा सै, उसनै हम ल्या तो नहीं सकते, पर न्यू है उसके बदले में कुछ इसा हो जा अर जिसतै आत्मा नै शांति मिलै, इसा तो कर सकै हैं। हाँ, अरे, परमात्मा म्हारी गेल्या सै, सारे काम शुभ होण लाग रहे हैं। न्यू तो ठीक है बेटी तू। फिर चिंता ना करै, तेरै भी सारी हाण की याए करड़ ना रहा करती। अक बेरा ना मेरे बेटे की आत्मा नै शांति कद मिलेगी। एक काम करते। हाँ। मैं फिर खेत में जाऊंगा, उन बिहारियां नै संभालूंगा। वहाँ रहे हैं, धान धून लागे कि ना लागे, एक कप चाय प्याओ तो प्या दे, ना फिर मैं ना, ना, कहूँ सूं ले मैं खुशी नै। ठीक सै, खुशी नै कह दे। ठीक सै बेटी, जा। ठीक सै। माँ, इब तो गंगा नहाए बरगी होगी। हाँ बेटा, इब तो मैं तो माँ गंगा नहाई होगी। हाँ। इब तो खूब शांति मिलेगी। भला हो, मन्नै लागै तैं पिछले जन्म में गंगा में जौ बो कै आ रही थी, जब तेरे मन की सारी पूरी होण लग रही है। वो तो भगवान नै बेरा बेटा, के बोया था, के ना। चलो माँ, मन लग गया माँ। काजल, तेरा भाई कितना बजे सी आओगा ऑफिस तै? मन्नै कोनी बेरा भाभी, भाई का कोई फिक्स टाइम कोनी। न्यू बता भाभी, मेहंदी क्यों कोनी लगवाई तन्नै? ए काजल, तन्नै बेरा है ना, तो मेरा कोई भाण, ना मेरी माँ, मैं एकली ए थी करण आली, अर के भाई था, टेम में ना लाग्या इतना। कोई ना, फेर इब तू लगा दिए, तन्नै आवै है ना मेहंदी लगाणी? हाँ भाभी, आवै है। प्रिया। बस तो। चाय पी ले, ले। ठीक है भाभी। मैं बना लेती भाभी। ना, कोई ना। अरे भाई, तेरा भाई आ रहा है। अच्छा, सुरेश आ गया? हाँ। उसने मेरे तै बताई भी ना कि मैं आ रहा हूँ। ना, बाहर बैठे कई देर हो गई। मैं तो काल की सोचूं थी कि काल आवेगा। ना माँ, तो आज आया करे। अच्छा। हाँ। चल ठीक सै, आपने ना पी चा? ना, मन्नै काम करूँगी, चा कित पीऊँ थी। मेरे तै एक बात बताओ। बोलो। ये आपने खुशी क्यों कहा है? आप तो बड्डी भाभी हो, भाभी नाम तै बोलना चाहिए। थारे जेठ उरे शुरू तै ना रहते, अर इन्नै शुरू तै या आदत हो रही है नाम लेके बोलण की, तो इस मारी बोल ले हैं। अच्छा। हाँ। चलो ठीक है। कुछ चाहिए तो बता दिए मन्नै। ठीक है। भाई आ गया। ठीक सै बेटा, चाय पी ली ना, इब फेट ले अपनी बेबे तै। ठीक है मौसी। वा भी बाट देखै है, अक मेरा भाई कोड बरसी आओगा। बस आ गया मौसी। ठीक है मौसी, मैं बेबे धोरै जाऊँ। हाँ, जा फेट ले बेटा। भाई भीतर ना आ रहा, अर मैं बाहर भी क्यूकर जाऊँ, बाबू बैठा होगा बाहर। भाई। बेबे, ठीक सै? ठीक सूं, तू ठीक सै? हाँ, मैं भी ठीक हूँ बेबे। हाँ ना, मैं न्यू सोची तू काल आवेगा, अर फिर मेरे तै तो भाभी नै बताई कि तेरा भाई आ रहा है। मौसी न्यू बोली, कल मैं गया जब, बोली भाई म्हारा तो अगले ही दिन आया करै। अच्छा रे। हाँ बेबे। ठीक करया तन्नै, तू आ गया। अर जीजा कित जा रहे हैं? भाई, वे तो ऑफिस जा रहे हैं। ब्याह नै एक दिन भी कोनी होया अर वे ऑफिस चले गए। या बात तो मन्नै भी कही थी, फिर शायद उन पै ना काम का प्रेशर ज्यादा है भाई, छुट्टी ना ले सकते, जै हमारे चले गए होंगे। तो बे, इसा भी कई काम का प्रेशर, घर भी तो पहले होगा। कोई ना, फिर सांझ ने आ जावांगे उल्टे। तू के आज जावेगा? आज तो रुकेगा, सांझ ने मिल लिए। बेबे, तन्ने बेरा है, घरां कोई कोनी रहंदा। भाई, इब ये बहाने ना लगावे, देख, मेरा जोर ना चाले इब तेरे पे। या बात होगी के? बे, तू मेरे ते घणी समझदार है। फिर भी मन्ने ना बेरा, आज तो रुकना ही पड़ेगा तन्ने। चल, तू इतनी जिद करे है तो रुक जाऊंगा मैं। ठीक है, न्यू बता, के बनाऊं तेरे खातर खाण ने? भूख लाग रही होगी ना तन्ने? भूख तो लाग रही है, तन्ने बेरा है, मन्ने तो भिंडी ए पसंद है। ठीक है, इब्बे बना दूँ हूँ। हाँ, बना तो लिए। और एक बात और है, जो जीजा का बड़ा भाई है, ना तो ब्याह में आया और ना उरे दिखदे। बेरा ना भाई, मन्ने तो या बात सोची ही ना। मन्ने भी देखी ब्याह में या बात, अक भाई रात में बड़ा भाई कोनी आ रहा। भाई, इस कुणबा के ना काम की ज्यादा लगन है। तेरे जीजा ने देख ले, आज चला गया ऑफिस, तो के बेरा काम छोड़ के ना आया हो। भाई, इसे धन का भी के करे, जो घर के सुख दुख में शामिल ना हो उसका आदमी। ठीक है भाई, कोई ना, मैं भी धीरे धीरे रहूंगी, जब्बे तो आदत पड़ेगी और जब्बे जानूंगी सबने। हाँ, या तो ठीक कहे बेबे, माहौल में ढलना तो पड़ेगा। हाँ भाई, बना दियो ये भिंडी, तू कह तो, अब तेरी बात खत्म होएंगी। ना, बना ले बेबे, तेरी मेरी के बात खत्म हुई है कदे? राम राम जी। राम राम, ठीक सै सुरेश? हाँ, ठीक ठाक जी। कद आया? बस आज ही आया हूँ। अच्छा। हाँ। आजा फिर, कित जा इबे? कुछ ना, एकला बैठा था, मखा थोड़ी देर बाहर हांड आऊंगा। आजा, रोटी खावांगे दोनों साथ ही। हाँ, बेबे तो कही तो थी सब्जी बना लेगी। हाँ, तो डटे तो गई बे? बस जीजा, डटू तो कोन्या था, फिर बेबे ने जिद कर ली। आजा, रात ने रुक आज। ठीक है, चलो। इब बात करो उनते, या तो अपने भाई गैल लाग रही है, इब सही मौका है। भाभी मेरे रूम में के करण गई है? आ गए थम? आ गया, जद उरे घर पे पड़्या हूँ। फिर इसे छो में क्यों बोले? छो में के बोल दी, तन्ने लागे छो में बोल्या है। हाँ, इब तो छो में बोले गए, नहीं बंदड़ी जो ले आए थम। तो बंदड़ी का तन्ने बेरा कोनी, किन कारण तै आई है बंदड़ी? इन बातां ने छोड़ो, आज वा प्रिया मेरे तै नू कह थी कि ये थमने नाम तै क्यों बुलावे हैं, भाभी क्यों ना कहंदे? तो फिर भाभी कहूँ के तन्ने? मैं नू थोड़ी ना कहूँ, पर वा सवाल जवाब करे, उसका तो रिप्लाई करूँ। उसका रिप्लाई माँ अर बाबू देंगे, ठीक है? तो थम कहियो या बात माँ बाबू तै, मैं ना कहूँ, कदे थम मेरे पर थोपे फिर या बात। मेरी बात सुन, मेरा काम था सिर्फ ब्याह करके वा ल्याणी, वो मैं ले आया। ये सारी जिंदगी मेरे सिर पर घूमती रह जा, समझ गई ना? तो मैं कहती अच्छी थोड़ी लागूंगी यार ये बात। हद होगी भाई। सही है, गलती हो तो मेरी निकलवा दियो कि मैं कहेंगे तो मन्ने कहेंगे, थमने थोड़ी ना कहेंगे। हाँ तो कह दे माँ बाबू ने, ठीक सै कह दे, मन्ने ना कह, जा। यार मैं कुकर कह दूंगी, थमने कहनी है। क्यूकर के हो था, बता देंगे जो सच्चाई है वा। अर नू भी एक ना एक दिन तो बेरा पाटना ही है। के सच्चाई बताओगे? के सच्चाई बताओगे? तन्ने और मन्ने सारी बातां का बेरा है, और बेरा उनने भी है, ठीक है, अपना आप बता देंगे। ठीक है, नाम मेरा धरवा दियो फिर। जा यार, दो घड़ी रोटी राटी खाणे का टाइम मिला है, वे भी कोनी खाणा दी ढंग तै। डेरा उड़ाते हैं। के था यो सब? के? जो भीतर बात चल रही थी, के मतलब था उनका? मतलब है ना, माँ बाबू तै पूछे जाके, मैं तो पूछण की जरूरत ना है। क्यों? खुशी? के बात सै? के बात कर रहे थे थम दोनों भीतर? के बात कर ली भाई? मैंने सारी बात सुन ली है थारी, बेवकूफ बनाने की जरूरत ना है। बेवकूफ ने के बेवकूफ बनाऊंगा? के मतलब है थारा? और किस सच्चाई की बात हो रही थी, मेरे ते क्यों ना बताते? अरे तो मेरे ते के बूझे, जब कह दी बाबू ने जाके बूझ ले, जा। क्यों बूझ लूं बाबू ने जाके? जब बात थम कर रहे थे तो थम ए बताओ ना के बात है। मेरी बात सुन, ज्यादा दिमाग तो चलाओ ना, एक बार कह दी ना, माँ अर बाबू ते बूझ ले जाके तो बूझ ले। इब्बे बूझोगे जाके, मेरे भाई आगे बतंगड़ बनाओगे के, जा कोई बात भी है तो? बतंगड़ तो बनना है एक दिन, इब्बे बूझ ले जाके, तेरा भाई ने बाद में बेरा पटेगा फिर। इसी कौन सी बात है, ना म्हारे पे कोई गलती हो रही। जाओ, जा। मैं न्यू कहूँ सूं, सारे काम ठीक हो रहे हैं, इब छोरी खातर और रिश्ता देख ले किते। देख ले, क्यों इतनी टेंशन ले रही है? और फिर भाई! छोरी ने। सुरेश! भाई! हाँ बेबे। भाई, इन तै नू पूछ, के सच्चाई छुपा रखी है इनने? के बात है इसी जो म्हारे तै ना बताते? रुक जा बेटा, जा गुड़िया, तू भीतर जा बेटा। के बात होगी? हमने क्या छुपा दिया तेरे तै? क्यों? ये इन तै भाभी क्यों ना कहते? खुशी कह के क्यों बोले हैं? अर इसा कौन सा बदला है जो थारा ब्याह बाद पूरा हो गया? खुशी। भाभी कह क्यों बोलेंगे? इसकी लुगाई है या, क्यों भाभी कहेंगे इसने? लुगाई? हाँ। तो मैं कौन हूँ फिर? सुणे, या गलती सारी तेरे बाप की है, ठीक सै? मेरा बाबू की गलती? क्यों? मेरा बाबू तो इस दुनिया में भी ना है, क्या गलती कर दी उसने? तेरा बाबू ने मेरा बेटा खाया था। दादी, के बोलण लाग रहे हो थम? थमने बेरा भी है? अरे दादी, मेरे बाबू की तो किसे गेल दुश्मनी भी कोनी थी। ओ, इस साइड बात करे, तेरा बाबू मेरा सबतै बड़ा दुश्मन था। अरे बात सुन, जो गलती तेरा बाप ने करी थी ना, वा गलती कोई भी आदमी करके ना जिंदा नहीं बच सकता। इसी के गलती करी थी मेरे बाबू ने? के गलती करी थी? अरे के होया था मेरे चाचा पे? एक आदमी तो मरया था गलती तै, और उसने के करया, वो फांसी पे चढ़ा दिया। उस्से दिन कसम खा ली थी मन्ने अर बाबू ने, ऐसी जिंदगी खराब करांगे उनके घर क्यां की, समझ में नहीं आओगी। पर इसमें मेरे बाबू की क्या गलती थी? मेरे बाबू का तो काम ही यो था, जब उनके हाथ में केस था तो गुनहगार ने सजा तो दुआवेंगे। इतने रुपये मारे थे उसके मुंह पे, गुनहगार ने सजा दुआवेगा? मेरे बाबू तै ईमानदार आदमी कोई कोन था। चुप रह। अर थमने मेरे बाबू की दुश्मनी काढण खातर मेरी जिंदगी खराब कर दी। इब जिंदगी जिंदगी कोनी, थारे सारे घर क्यां ने घिसड़ाऊंगा, दोनों भाई भाणां ने, टेंशन ना ले। अर तू बेशरम, तन्ने जरा भी शर्म ना आई? अरे इसने क्यों कह उसते बात ना करे, उरे ने बात करे। थारे तै तो मैं के बात करूं? के करना है इनका, माँ बता ने। करना के है? बाहर काढ, बाहर काढ भाई। और थमने के सोची, मेरा भाई मन्ने इस घर में छोड़ के जागा? मेरी जिंदगी तो खराब होगी, पर मैं इस नरक में ना रहूं। राखै भी कौन सै? देख कितनी खुश हो रही है, हम न्यू कहांगे, आजा डट जा। तो इतने हाथ म्हारे भी कोन टिक रहे, जो उरे रहांगे। चाल बेबे। ले जा भी इसने, जा। म्हारा बदला पूरा होया, म्हारी ओड़ तै कित जा इब। तो तू के सोचे है, मेरी बेबे ने मैं उरे छोड़ के जाऊंगा इब? अरे मेरी बात सुन, ऊपर आला ने सब किमे देखे है, सबकी करणी आगे आया करे। विक्की जी। हाँ जी। ये मेडिकल से रिपोर्ट आई आपकी। धन्यवाद जी। चाल बेबे। क्या गया रे? किसकी रिपोर्ट सै? के हो गया? अरे के बात है, बतांदा कोनी? माँ, खुशी कदे माँ कोनी बन सकती जिंदगी में। प्रिया, डट जा बेटा। के बात है, इब के रह गया बताणा? अरे सब किमे तो थारे आगे आ लिया, इब और के बताऊं, आखिर ना बहू सै हमारे घर की। और जो तू सोच रही ना, वा चीज कदे कोनी हो सकदी। एक म्यान में दो तलवार कदे कोनी होवे। बेटा, एक म्यान में दो तलवार राखै कौन सा है? इसका हम के करेंगे? हम तो प्रिया नै रखेंगे इब। अच्छा, इब इसतै मतलब नहीं रहा, तो प्रिया ठीक है, थम तो मतलबी आदमी हो। फेर या बाळक तो हो ना सकता इसका, ये काम करेंगे के आड़े? ना माँ, थमने बदला लेणा था, थारा बदला पूरा हो लिया। आगे मेरे तै कोई वास्ता ना है, अर मन्ने अपणी बहू कहण की कोशिश भी ना करियो। अर भाई, इब तक तो ये धक्के मारे थे और मेरा इस घर में रुकण का जी था, पर इब मैं ना रुकूं रे एक मिनट भी। चल। प्रिया, रुक जा। ये कौन रुका? तू आड़े खड़ी के देखे है? ठा ले जा रिपोर्ट ने, अर जाके काम कर ले। संभाल अपनी रिपोर्टां ने, मन्ने भी ना रहना उरे। आए, क्यूकर बोलने लाग रही सै तू? सही बोलूं, थम एक नंबर के मतलबी आदमी हो। मतलब खातर थमने मेरा हर तरीका तै यूज करा है। फेर के चाहवे सै तू इबे? मन्ने भी कोन रहना उरे, रहो अपने। देख, हमने अपने छोरे की जिंदगी क्यूकर बर्बाद कर दी, एक जिद के कारण। दो दो ब्याह करे, अर आज दोनों बहू छोड़ के चली गई। या होया तो सै बहुत गलत काम है। देख ले माँ। बेटी, आपां नै यो काम करना नहीं था। बेटा, बोलता क्यां तै कोनी? ठीक तो है ना तू? बाबू, खुश है ना इब तो? खुश तो क्या बेटा? तो और बता दे बाबू, क्या करना है? तेरी खुशी खातर तो वो भी कर दूंगा मैं। बेटा, हमने कदे भी ना सोची थी कि इतना कुछ हो जाएगा। विक्की,